सारे। रुक जा, अपने धक पर मार, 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 पीछे तो पकड़ ले। जा, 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 जा। बंगालन तेरे सोन पे पुआ डरा खा गई। भनकी, सुन ले जा। आवाज जब तक जा ना। देख ले, देख ले, देख ले। सोने की जा धुमकी पे। हम ना बहुआ डुबावे जात। मार के मैं जब उन्हें कह दी थी कि हमारे लो ना, जो लो, बड़ो जो बन गो। जाता ही नहीं है लो अभी। अब नइयाँ के ससुर बाल बच्चे होता ही हुआ होने का, का करने, न कोटे न करा की बारी ससुर लड़का। जो वाले आपके अपने घर बाल बच्चे हो तो धूमधाम से बढ़िया ऑर्केस्ट्रा करवा ली तो मैं। हाँ, जाता ही नहीं है। अब तो मनी में रोटी तो मिले सास के भी। उन्हीं सुधरवा लिया, सुधरवा लिया, इसी बात। ओ बहू। बहू। हाँ। ना धर ले तो ना तसला में जे पहुँच डार जाऊं। हमें रखने अपनो उठा लो ना। काहे सो अपने यहाँ कौन अब तो वो का बटू? वो तो सब बटू, वो तो दीदी यहाँ कही थी कि दीदी यहाँ बुला लो, सो काम को टाइम आउट सो हम आए के भेज दे जाते। अरे सो अब के तो सब जगह धर लेना है, काहे धरना? हाँ, हमें नहीं अपने में रखो, तुम तो अपनी अलग रखो। क्या कैसी और सही हो गई भगवान सा, कुआ तो हमने राम ने बिल्कुल बकरा सो छको, बकरा सो। हाँ, सो हम आवाज नहीं तो वहाँ को अच्छी थी। तुम्हें कब तो एक आध दिन दे दे से सेल पास की गोली। काय दादा? तुम्हें का तन में सहन नहीं लगत तन कहू। हमारा तो ठीक है, ठीक है, कम से कम तब ये तो तुम्हारा भज्जा। अरे सास तो भज्जा के मुई हेद्दा ये ले। मुई घर भाई नहीं है तो देख तुम मुंह से तो हुआ कौन से। और ते हैं से ते अपन तो दो ही जने हम तो काट के बोलन चालन लो लगो दम से। ए सो दादा कि तुम अपनी तोड़ लो, ठीक है? जान दो तुम। संगे मूंग में चल भी, मूंग पटा भी। मैं मूंग पटाऊं ना बे वो है दा, ठीक है? हम थक गए काम कर करके। ऐसी जे मोना ढांक ले, ऊ दद्दा। अरे टूट गई भैया। हाँ, टूट तो गई है। हाँ। तो दो तना जरा सी फिल्म देख जाए। हाँ, बस सुधरा गया, अब हल किया, वो पुठेली जाती है ना। ए! ले ले, ले ले, चाहे। लुगाई यहाँ नहीं देखने आओ। पगला है क्या? हम आओ देख लो तो। तो अगर बाप के अकेले को आ, सोच को आ। सो, खवाई तो हमें ना लगता। तो एक चैनल मुँह देखना है। देख। हमें नहीं देना। देख। कहाँ जा रहे तुम, छुए नहीं करे? कहाँ ने? सुबह यहाँ कौन लाइट बसा बना? तैने दो एक टका, उन्हें 150 रुपया आ जाए थे, 150 लग गए। तो 150 लग गए, हाँ। तू के बाप के अकेले को आका? अरे तो आ तो सोच ही साहब। तो टीवी तो मिली थी हमारे ब्याह में। कहे तो अब ब्याह सोच में नहीं भाव तो, हैं? जब सोच में ब्याह भाव तो बस सोच की टीवी है। ते एक हाथ का जो मोह चाहना है, मोह ही चाहना है जो है। अरे वाह, तुम यहाँ से यार। देख दद्दा, मैंने तुझसे कह दे, कह दई कि सोच वाला हुआ, हमें देखने, और हमारी घर वाली हैं देखने, हमारी सारी हैं देखने। अच्छा। हमने तुमसे कह दई तो कह दई, चाने तो चाने, ताजो हो जाए। अरे पहले जे कुआं से टोल लो, सुन लाई? हैं? 1 घंटा के लिए मिले तुम्हें बस देख भी। और तुम्हें कौन जाने? हम तो कहूँ जे अभी। कौन तुम्हें घंटी हिलावे जाने, हमें हम तो कहूँ लो जहाँ तुम्हें इसे काम। अरे बताइए जे हो, कौन जे तो हम तो तुम्हें जाने से हमने उस दिन देख ला तो सास के दद्दा। सही देख ला तो, तुम अपनी कुआं से टोलो, जो में फायदा, ठीक है? अब कौन से हमें नहीं टोलने, चार्जो हो जाए, हम जाए, जो भाई हम बस डेस्क से पटक रहा, डेस्क से। वो आई जा नहीं, सुन लाई। अरे, दिमाग खराब ना कर गए, अब तुम्हारी हमें काने ये काना करो, चला पे घनी घनी तिली रखा बे जा। वो जाने ये वो का है, वो अरे, जाओ हम तो जानत है कि हाँ। क्या जाने, हम बताओ। आ, ना पीठ में। आ, डेस्क से ना टूट जाए। ए। मारो मैं। अरे हाँ। आओ, बता डेस्क पे हाथ लग गओ। पता मुआ जुड़ जा, देख से हलावे, कहूँ लाइट काटवे, कहूँ जो करवे, हैं? का दद्दा? हाँ। जैसे घर में एक टीवी है। आओ। हैं, और दो देवरानी जेठानी है। आओ। वो देखने तो वो दोंगा ना है। सबना ना देखने। हैं? आओ। तो जे कर हाँ इतने चिलचिलावे लगे। वो मुसारे आए, अब नहीं कहा, हमें नहीं, हमें जो मीटर काट रहे हैं, डेस्क पटाओ हम का पटा के तो देखो, तो हम धाए दी हाथ टूट के। अगर उनने देख, हम कछु भी कह दो ना, तो देख लियो फिर ना तो उन्हें टीवी मिले, ना रिसीवर मिले, और ना ऊ कमरा में, टीवी वाले कमरा में जावे मिले। हम दादा हम पटा डा है ढंग से। ऐसो ना बोलिए कि दादा हाँ पटा डा है का, उन्ना कपड़ा है का, मरवाड़ा है का, ऐसे में तो मनसा मरा हुआ जे। जो ना कहियो बेटा, सुन लाई। चाहे जो लो होवे। बस भारी है गुस्सा तुम्हें भी। हम कहाँ लो सुनिए सो। अरे सुन भी, यहाँ कौन पुजवा करा हुआ पर गाओ? सुना तेरा गम खाने अब। अरे काऊ, ऐसी काम को टाइम आया सो ना महारानी, माँ भेज दे, हमें ते काम काय में लगे रहे। आज शाम का जात हूँ, मैं फोन लगाऊँ तो का कहा। उकी मताई लगाऊँ फोन, सो मैं लुवा ले आऊँ। तो अब का होत लुवा ले आऊँ, जब कट गई होते से, सो ले आए ते घरे। अरे, तो जो खेत तो है, सो वही के, वही हिस्सा में, सो अब बेई टोरत रहे कौन से? टोरत रहे सो। आज है सो बेई टोरे, हमें टोरने। बस, तुम चली गई तो। हाँ। बस, ऐसा तो होगा कल्याण पूरा। ऐसे में बड़े बाबा खड़े आओ ना बेटा, आओ सबरा ना। फुल ले आ जाओ, जाओ। अबे तो जिज्ञा थे, जिज्ञा थे। अपन तो ऐसो खेलत ही हल्की से कोई। सास की ऐसी आई फेंकने आउत रे। अपन तो खेलत हल्की से। अब सुधा दे। का हो गओ तू? वो देख तो राम दी, अपन खेलत आते सो ऐसे ता गुम्मा लग गा तो सुधा, सुधा। अच्छा, गुम्मा लग गओ तू, ए? सास कोई। का मंटू? मैंने देखी है आदमन की ऐसी, मोई पहले भी लगी थी। तू को छत्ता ऐसो हतो, तू तई ऐसो कहाँ कहाँ? मुँह तो क्या प्राण लगो? अब मुँह ना पे आ, तू क्या बादी यादी हो, तू क्या तू कुछ ऐसे ही है। बादी सास ही कौन में लगवाई गए? अरे वो काला तू कोई काम रहते। आंधी को मुँह पे। आंधी को। ऐसी तो कायद नहीं है। कई को बाकी सामान कंगा है। बाकी ऐसो है मंटू भज्जा, तू पतो है कि हमारी भौजी से सास को बाड़ो को है जेठ। हाँ। जेठ है तना, मतलब हमारा बड़ा भज्जा, उको जेठ माई है भाई को। ऊ सास को लेवा तो खोल खाल के। सास के अब ये में फिर आ जाएगा, सिग्नल बात लगाऊं नहीं यहाँ डंडी। अब यू आऊं चाल, सो कह रही भज्जा देखो अपन दोनों ना देखने, बेवाई फिल्म है, बेवाई। हाँ, हैं? ढसम ढसम भाई, हाँ। अपना उते ड्रीम बॉय चैनल चलावी वही में। अच्छा, हाँ, हाँ। अरे जब तोसे काट जाते ऐसी का सास के, ऐसी में अच्छी जल्दी आऊ सिग्नल। मिटत नहीं है फिर सास के। सास की चूतिया जो नहीं ऐसी कह इतना, हाँ। ऐसी ऊपर है कहेंगे। ले, ले, ले। वो पानन तो जमा दे रहे सास के बैठ जाना यहीं पे। अब बात तो ले आ दद्दा मुए। अब भज्जा आऊं चाऊ त्यास हुआ तो जान। ओ भज्जा ए। ओ दाईत। कहाँ है ने पोएगा? अब नहीं है भाई, अब सास की अब नहीं तो है। बताएं, भज्जा कसम हुई। वो तो अपने भज्जा ग्वालिया भी ना, इतना को दिमाग के रखो। हाँ, हाँ। ऐसे तो को लाती लात रात, मुई घर वाई की तो राम छूता से लात। सास की तो ही घर वाई नो नहीं लगा तो ये। ऐसी कहा तो जमवाऊं ने। अरे सास के तुझसे कहा जाते ऐसी कहे, ऐसी में जल्दी आ जा, सिग्नल देख। तो सास की एक काम कर, ये तो तय बैठ जाता अपनी घर वाई बिठा ले, कर जले ऐसी नहीं सिग्नल। सास के तू ही घर वाई मिटाऊ थे, मैं अपनी घर वाई कहाँ मिटाऊं? बहुत जगह मिटाऊ, तुम्हारी मिटाऊ। आज मैं बताऊं। आज हम पटाना ना, अभी तो कहा, जो सास को जो बैठू अंदर आए तो टकला। हेलो। सास के। ए! ए! बैठ के ले का कर रहा हो रे? अरे यार बब्बा, यार बस के तो सुधरी है। बंधु भज्जा, ते तो बिल्कुल इतना तेज आओ, दिख तो सास के सास के नाव में डोइया ना कछुआ, बस के सुधी हमें देखने है टीवी, हमें ई कमरा में से ई कमरा में जाए टीवी आज। तो दद्दा के कमरा में जाने बीच के बीच लेओ। अरे यार दद्दा बुढ़ापे में का देखे? वो तो का देखत नहीं है का, सीरियल देखा रामायण। हाँ, हाँ, तू मैं उहे इतना ज्ञान गत को नहीं है, हमारे में जाने, हमारा लाका वाला होन चाहिए भाई। अरे। तो सास के अबे तू पेट में आया, अबे कौन से देख लेगा? भीतर ही से देख लेगा। सास के, मैं काद बिल्कुल ऐसे, ऐसे आ जात। सास के, वो अभिमन्यु ने क्या सब पेट में बिल्कुल चक्की में पूरा ज्ञान सीख ला तो। अरे तो सास के भी पहले की बात ही है, सास के। सास के मुँह लाका देखे, पेट में। तू लाका कौन होता है? देख ले। काहे मंटू के? तो जो हमारी घर वाई के उज्जे कछु, तो हमें भी अपनी घर वाई की बिल्कुल अंगा बिल्कुल टीवी रखे ना ने। तो सास की अच्छी दिखा जो बिल्कुल अपनी वीडियो। ये तो एक खाई हो बे सास को पूरो झक के। अब देख भज्जा तू सुधार देने के नहीं सुधार देने? सुधार देने, रुक जा, मैं बताऊंगा बाबू की का बत्ती लगने आज। अरे भज्जा। ओ बाप रे, मारा रे। कौन रे ससुर ने फेंक दई रे। तोड़ा रे हाथ पाँव वाला मारा का रे। अरे हरेन, देवेंद्र, ए मारा रे कौन? देख तोरे गोड़े टूट गए रे। ओ, दद्दा का हो? ये टैक्स गुड़न पे कहाँ पवार करे गए? मारा रे। गोड़े टोड़ आए रे। चिल्लाबे लगे तो बताओ नहीं तो डेस्क काए गोड़न पे रखे। अरे छत पे से तेने तो पड़क दई, या मुँह हलो जो के मर गए रे, जो क्या उठा बैठा था रे राम रे। मैंने? आओ। अब पूछबे हम भगा नहीं जाता, देख से कहाँ है, फेंक नहीं दे अपन ने होता है, सो तो सो। कौन जमाने की बुराई भरे रहते। दादा, एक गोड़े नंग नंग टोड़ के। हम तो गेट लगा के भीतर बैठे थे। अरे हमारा न कर दम। राती दादा हम नहीं गए छत पे, हमें का करने तुझे पता कि हमें तो टीवी देखना थी, सो सो तो नहीं आती। देख तो दे, सूज गए जे, टूट गए गोड़े, हाँ, दादा, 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 देख। हमने नहीं पटकी दादा, हम तो भीतर से निकले। अरे तुम तो एक जना फुर्सत खा दो, तो बैठी रही हो मैदान में। देख तो, जब हम छत पे गए ही नहीं हैं। वो कुआ गाओ तो। अरे, अरे। बस डेस्क से ले आए, बाले आते रिसीवर तो तें तो गई हुई है ना कि माँ करबे यहाँ तो फेंक दई ना हाथे ने। अला, ला, ला। थोड़ा आराम। दादा। हाँ। दादा नहीं गए थे तुम्हारे सामने ऊपर? जब कहते हमें डेस्क निकाल के रख लेने भीतर। हाँ, जब कहा तो ही आ गए। तो हम कहाँ गए? वो नहीं ने फटकी उज्जे। होए ना होए बहू, अपन ने रिसीवर उगा दओ ना तो। तुम ना लेके चली गई थी अपने कमरा में। हम ले गए थे, हाँ। हाँ? तो जिद में वो या चढ़ गओ रहो। तो ऊने ससुर ने फेंके उते से। अब जो पैसा लगने तो नहीं किया है, हमें का करने धरे हैं हम तो। अरे हरेन, हरेन दे, अब नीचे उतरो, हम आई, आई ना आओ। अरे नहा, नहा। अरे क्या होता दद्दा की धाधा मेरा? अरे जो हमें साथ के टट्टी लग जाए। अरे फेंकने टट्टी लग जाए। साथ के हमें तो हगान लगी साथ के हो। भगाता है, तो दद्दा की तो हो गई पंचायत ही। भग गए रे, भग गए। अरे बाप रे, दद्दा की तो दाई तो दाई गई, हमें तो पता तो ना तो मुआ तो। चलो, भाग ले, भाग। 1 घंटा में होते हैं, इतने 1 घंटा में। अरे, छत पे से उतर यार, सुनाई नहीं हो रही। अरे, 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 अरे। का हो गओ? तूने मारो का? तूने काहे मारो? हैं? तो दादा ने छतरी पटक दी ऊपर से गोड़न पे। तब तो दादा ने नहीं पटकी, इने पटकी इने। वो सास क्या हो रे, मैंने ही पटकी। सास के ऊपर से फ्री की सुधरवाऊ तो मुँह ना लगा है। और कीने पटकी, इने पटक दी थी, इने। दादा उठा उठा पाए ना, इने पटकी थी। रा, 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 रा। भौजी मोई मैंने नहीं पटकी। ये तो क्या है? वो क्या होगा, मारा हो तो मारा होगा। ए, दाम ना तुमने करी डेस्क से। और कीने पटकी बता? दद्दा, मैं सही सही बताऊं? अब बताओ, आज कीने पटक दई? हरेंद्र ऊपर गओ तो। अच्छा। ऊपर गओ तो। आओ। ऊ हम सुनाया था तुम्हारी छतरी। जोल वाले आओ तो सास को ले लो। हाँ, रिसीवर लगावे। हाँ। अच्छा। सिग्नल मिलवावे। हाँ, ये तो। हरेंद्र ने दई पहले एक लात, सुबह मिट गई पूरी। अच्छा। मैं उन्हें घुमा के चंग बना के फेंकी। बेटा होता है। ए, टूट जाए इतना, खात तो खुदा ही है बिलात को। अरे देख तो कितना, देख तो जो थमा दे। ए, आ जा, आ जा। राम जी दे, हमने फेंकी उस सास को हक बेचल हो कि हमें ठोकने हैं अब। दादा, हाँ। हम हाथ चूना लाए आ रहे हैं। दादा। अरे रुको, रुको बेटा। अरे राम रे। दस रुपया का कहाँ लोग दो? अरे, अरे। कह दी पंचायत ढीली। छती बोड़ाइए बेटा तनक। अब कौन तो मैं चाह अरे तना ना डाल लो मैं। तोई दद्दा की रे, सास की जे है जे मोई यहाँ पटियावे लगे रे, दिए दिए मावे ले, मैं तो जात हूँ यार सास को। तो बंदू मोई डेस्क। अरे सास के बंदू तोई डेस्क से गई भाड़ में। ले बंदू सुधा तो दे। तू हाँ खान यार डेस्क, टीवी क्या देख रही है टीवी? अभी मैं मारू जा तू तो बस। दादा। अन्ना, बच्चा डेस्क मोई है बंदू के। दादा। वजह तो जो तो सास को कबहूँ आई ना आप सुधार भी। चाहे में बाघ हली के गटपटैया हो गओ। अब तो ही सुनाता है क्या दद्दा? हाँ। नहीं दद्दा, दे, दे, कहाँ रे? दे, बैठी थी, सुखे से आने लगी थी, हम कत्तो ही देख कहाँ उगा चले जात? मैं मारा धरो उगा खा ले तो रोटी बना ले जो फिर। तो मैं जाने, हाँ। तो हम मन ने, तो पूरे कुल हता रहे ना, जब मन ने तो। मैं बोला, अरे कहाँ गओ? ऊ, चलो अब, दद्दा वही ने मारी थी, अच्छी दद्दे हैं। चलो अब, चलो अब। ते कहाँ जा? कहाँ जा? लगे, लगे, दादा, चल जा, चल जा। इत्ते भगे वो तू में घल जाए। लग जाए। ओए। सूखा के रुपया आ गए, सूखा के। 3000, हाओ। नहीं है। जो कहे। हाँ, सुनो। सूखा के रुपया आ गए 6000। अच्छा। एक तारीख के आ गए। हाँ। नई लुगाई चाने हो तो चलो हमारे संगे। हाँ, लगे, लगे, लगे। आए। जो हमारे गोड़े तोड़ाए जे। गोड़े। अरे। मार कहाँ भगे? गोड़े तोड़ाए। मार कहाँ भगे? साफ करूँ, तुम्हें तो हम दाई ले भी। पकड़ ले, पकड़ ले। पकड़ ले, ले, पकड़ ले, पकड़ ले। ले, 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 ओ, साफ करो, ले। अरे, ओ, साफ ले, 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 ले। हमारी बहू की। रुक जा, रुक जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ले, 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 खा ले। ले। खा ले। ले, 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 ले। चुप। ले, ले, ले। दिमाग खराब करके रह ले, मुँह हगास लगी थी नहीं है। हमें नहीं पहनने, ते पहन ले, ते। ओ, बाप की पत्ते में लगी का। ले, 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 लोहा कहाँ मारा? दो हाथ साथ के तो इनो आई ने हमें काम आई रे छतरी। तो हम आके बता तो जाने। आओ, आओ ना, हाँ, तारे का, हम उठो पा रहे, आओ ना। ले पे, ले पे, दे दे गोइंद। आजा, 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 रुक जा, रुक जा। लन्ने ही है, अब सबई गया है, लन्ने मुँह लगा। आजा। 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 ए, रुक जा, अपने भक्त वाले मुँह को न पटले। पीछे तो न पटले अंदर। राजा दद्दा। बंगालन तेरे सोन को पुअर डरा खा गई। घूम के दुनिया दा। ए तो लोग यहाँ देखो तो घर वाले पे आते थे, वो मत आई है, तो वो मार के मैं फंसा रहा, जब देखे तब। घूम की पाले का धोनी को जाने का करते ने, अपने ऊपर धर लो, मुँह पर। अरे, तो कहें, बाबा, ए, कहना ना, वहाँ से गोली दे ले। भाई, हमें तो लेपर, लेपर लन्ने। तो मैंने कही थी तो मुँह दे दे रिसीवर। ते सास के तुम पको खटारो कहाँ लोग ना। ठीक है, बाप की ये देखते जानी ये तो। अरे गोल पकड़ ला रे। छू ना। छू ना। अरे बेटे, बेटे, ये पेट ऐसे बिल्कुल मटका तो फूटत जा रहा हो ना। तो हमें तो फूट नहीं है। तुम फुला, तुम में ताकत हो तो। अरे जा, जा। खाए के ना, धाए के पास पेड़ में मारे की है। हमारी लुगाई को फूल ले इतनो मोटो। भगतो से आई है। लाइन दे, ये लाइन दे। देख, है मच्छा जी हो जाए, वो मार दे। पादे में। हाँ, डेस्क, डेस्क ले आओ। तो बाप की सोच की, हटी की सोच की। वो मार, मार की सोच की, सुन ले दादा। अरे यार। छुगत का है जब मैंने कहा छूना। डेस्क का छोड़ा रही। ले, छू ले, छू ले, छू ले, ले। ले, मुँह खा ले, मुँह छू ले, मुँह गाय अरे भाई, सास के ते लड़ाई में तैं ना आया बीच में, हम दो जन की लड़ाई है। तैं ना बोल। तुम दूर रहो हमसे। हाय। लल्लू, लल्लू, सब। बोल रे। लल्लू, लल्लू। बताई दे रही कौन है? आओ, बता दे। हेलो भाई, हेलो भाई। अगर जब से लग जाए ना, तो तू है। देख ले दद्दा, देख ले, जसवाने की या धुमकी पे है, मुंह ढाके मैंने जगह दी, रवार कितनी। अरे यार, बात कर ले तो ही मार यार, रुक जा। अबे यार, दिखा लो, इको अच्छा लगता, देख तो ये दद्दा काजल लगा दे, बुढ़ापे में। अबे कौन है, वो बूढ़ी हो गई, 19 साल की तो है। अब बूढ़ी ना होती तो लाखा वाली ना हो रहा थे। अबे सास के 6 महीना तो ब्याह हुआ है, अबे हो गया। 6 महीने, सास के हमारे 3 महीना में हो गए थे 3 लाख वाले। ते कर ले। हाँ, सब होता है कि होने आते के। अरे चुप, रुक जा ना, रुक जा, मैं बताती हूँ, बुलाई गई ले आ। ना, ना, क्या था, जो हमसे माँ आदमी हमें पूछा तो ठाड़ो। हैं, हैं, वो का कौन है? अरे चुप, तो खुद होगा तीन ब्याह। अरे, अब ते भाग जा। बता, का के है? अब ते भाग जा, ना तो मुँह दे। काहे उठे नहीं आएगा? देख, देख। उठे नहीं आएगा? तुम सास के शांत बैठे ना, तो हमने मुर्गी से मरो के बना के खा ला। अरे, गोड़े टूट गए, ले जा। चल, अपन ने देख कुटवा जाओ ये। चलो। आजा, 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 मोई नोन कर दे। चलो। चलो। चल, चल, चल। चलो। धल्ले सास के, मैं धल्ले, खटिया पे पाल लग जो टीवी देखा। रुक जा सास के, एक आध दिन हम टीवी धर रहे हैं फोन पे। आ जा अंदर, रुक जा, घर आई है। ठीक। थका लो रे सास को। और रोटी कहाँ मिले एक है अभी? अब वही तो भूख लगे आज। बिंदु लो जाए।